स्मार्टफोन ठाहींदड़ चीनी कंपनी टेक्नो हलंदड़ साल जो बहितरीन कैमरा वारो फोन पोवा 6 मुतारिफ कराए छॾियो। टेक्नो पोवा 6 खे 6.78 इंचनि जी स्क्रीन ऐं ताक़तवर तरीन बैटरी फास्ट चार्जर सां गॾु मुतारिफ करायो वियो आहे। इन फोन खे 6000 mAh बैटरी ऐं 70 वाट फास्ट चार्जर खां सवाइ फिंगरप्रिंट सेंसर ऐं ॿियनि सिक्योरिटी फीचर्स सां पेश कयो वियो आहे। इन फोन जे फ्रंट ते 32 मेगापिक्सल जी सेल्फी कैमरा ॾिनी वई आहे। कंपनीअ जी दावा आहे त फोन जी कैमरा टेक्नोलॉजी खे वधीक बहितर कयो वियो आहे। फोन खे 8 ऐं 12 GB रैम जॾहिं त 256 GB मेमोरी वारनि मॉडल ऐं मुख़्तलिफ़ रंगनि में पेश कयो वियो आहे। फोन जे 8 GB रैम वारे मॉडल जी क़ीमत 63,000 रुपया जॾहिं त 12 GB रैम वारे मॉडल जी क़ीमत 74,000 रुपया रखी वई आहे। फोन खे शुरूआती तौर ते चीन में मुतारिफ करायो वियो आहे, पर जल्द इन खे पाकिस्तान सूदो खिते जे ॿियनि मुल्कनि में बि पेश कयो वेंदो।